हैदराबाद का अहम ख़बर अवां सां शेयर कंदासीं। CTD पुलिस मुख़्तलिफ़ हंधनि ते कार्रवायूं करे ॿिनि मुबैना दहशतगर्द खे हैंड ग्रेनेड समेत गिरफ़्तार करे वरितो आहे। टंडे मोहम्मद ख़ान ऐं मटियारी में कार्रवायूं कयूं वयूं आहिनि। SHO CTD जो चवणु आहे। अवां खे आगाह कई पिया मटियारीअ मां तहरीक तालिबान सां तालुक़ रखंदड़ मुबैना दहशतगर्द उसामा वटू खे गिरफ़्तार करे थाणे मुंतक़िल कयो आहे। पुलिस जो चवणु आहे गिरफ़्तार दहशतगर्द जे कब्ज़े मां दस्ती बम ऐं धमाकेदार मादो हथ करे वरितो आहे। टंडो मोहम्मद ख़ान में ॻुझे इतलाह ते TTP सां तालुक़ रखंदड़ मुबैना दहशतगर्द यासीन खे सोघो कयो वियो। ॿिन्ही ॼणनि अफ़गानिस्तान मां तरबियत हासिल कई आहे। पुलिस जो चवणु आहे। इन हवाले सां वधीक अपडेट मालूम कंदासीं। टेलीफोन लाइन ते मौजूद आहे धरती TV जो रिपोर्टर हैदराबाद खां शबीर अबड़ोची। शबीर, आगाह कजो कहिड़ा तफ़सील आहिनि अवां वटि? जी बिल्कुल, CTD पुलिस मुख़्तलिफ़ हंधनि ते कार्रवाई करे मुबैना तौर ॿिनि दहशतगर्दनि खे गिरफ़्तार करण जी दावा कई आहे। गॾोगॾु CTD पुलिस गिरफ़्तार दहशतगर्दनि जे कब्ज़े मां हैंड ग्रेनेड बि हथ करे वरितो आहे। SHO CTD आसिफ हयात जो चवणु आहे त टंडो मोहम्मद ख़ान ऐं मटियारी में कार्रवाई कयूं आहिनि। पुलिस मूजिबि मटियारी मां तहरीक तालिबान पाकिस्तान सां तालुक़ रखंदड़ मुबैना दहशतगर्द उसामा वटू खे गिरफ़्तार करे थाणे ते मुंतक़िल कयो आहे। पुलिस जो चवणु आहे त गिरफ़्तार दहशतगर्द जे कब्ज़े मां दस्ती बम ऐं धमाकेदार मादो हथ करे वरितो आहे। गॾोगॾु CTD पुलिस टंडो मोहम्मद ख़ान में ॻुझे इतलाह ते TTP सां तालुक़ रखंदड़ मुबैना दहशतगर्द यासीन खे सोघो कयो वियो आहे। पुलिस मूजिबि उन दहशतगर्द वटां बि धमाकेदार मादो ऐं दस्ती बम हथ करे वरितो आहे। CTD तर्जुमान जी दावा आहे त ॿिन्ही ॼणनि अफ़गानिस्तान मां तरबियत हासिल कई आहे ऐं ॿई ॼणा सिक्योरिटी इदारनि ऐं CTD जे हमलनि में मुलवस आहिनि। जी ठीकु आहे शबीर, अवां जी महिरबानी।